परमेश्वर के जाने के बाद तो मनुष्य के सबसे पहले अपना आप के पहचाने के पड़ी। जब मनुष्य अपना आप के पहचानी आ जानी कि हमारा जीवन के उद्देश्य का बा, आखिर हमार जन्म काहे भइल बा, हमरा का करे के चाही आ का ना करे के चाही, हमरा कौना रास्ता पर चले के चाही, हमार सोच कैसन बा, हमार सोच गलत बा कि हमार सोच सही बा, हमरा का सोचे के चाही। काहे कि सारा खेल सोच पर ही निर्भर बा। सोच के अनुसार ही सारा खेल होला। मनुष्य जब सोचेला आ समझेला तब जाके कोनो काम करेला। हमार बात व्यवहार कैसन बा, इंसानियत के मतलब का होला, हैवानियत के मतलब का होला। जब मनुष्य के ये सब बात के ज्ञान हो जाला तब मनुष्य परमेश्वर के करीब हो जाला। सच्चाई तो यह बा, ज्ञान जैसे जैसे बढ़त जाला मनुष्य परमेश्वर के करीब होत जाला। ज्ञान के अनुसार ही मनुष्य परमेश्वर के देख पावेला आ मनुष्य अपना जीवन के अर्थ समझ पावेला। जौन मनुष्य अपना जीवन के अर्थ समझ जाला उ मनुष्य परमेश्वर के करीबी में से हो जाला। तब मनुष्य के परमेश्वर से पहचान होला। ओकरा बाद परमेश्वर ओकरा पर आपन कृपा बरसावे लागेनी और उ मनुष्य परमेश्वर के याद में डूब जाला।